भाई थे तो मने राजी खुशी परणाओ, आवे जणे तो भाई फॉर्च्यूनर में। अर मैं जाऊं मांगण आळो टेंट आळो के रूंगटा पाड़े। हाँ। भाई आयो परणीजण, डीजे में गाणो चले, बनी थारो बनो दीवानो गाड़ी फॉर्च्यूनर लायो। जणे बे सहेलियां बाहर निकली, देख, देख, 20 फॉर्च्यूनर लाया जीजा जी, देख, बारात में गाड़ियां लाया, देख, हगळी, देख, एक नंबर री गाड़ियां, देख, 20 फॉर्च्यूनर, गाणो एक ही चले, बीने पाछो रिपीट। गाड़ी फॉर्च्यूनर लायो, फॉर्च्यूनर। अरे बाई यूं आंटीज गी, 20 गाड़ा लायो, इरो मतलब हारो तो मारो वाक्य में। हारा में तो दम है, 20 फॉर्च्यूनर आगे लारे सब। बामणी फॉर्च्यूनर, कुमारी फॉर्च्यूनर, नाई फॉर्च्यूनर में, ढोल बजावे जका ई फॉर्च्यूनर में। बाई कियो, हारो कांई मिलियो, बस पूछो ही मती आप। आठूं गिवी, अर तीजे दिन बा उठी, अर बारे लेण लागोड़ी। बा बाई पूछ्यो, आप? बोले, मैं तंबू आळो। आप? बोले, मैं मांडा मांडे जको। आप? मैं फूलां आळो। आप? मैं डेकोरेशन आळो। आप? मैं बाण मांजण आळो। अरे भाई हूतो बैठो, गोळी गुड़ेड़ो। 8 बजे तो टांगड़ा में टांगड़ा दियो, सुड़साड़ करे। जणे बाई ने वो गाणो याद आयगो। बा जान कियो, बनी थारो बनो दीवानो गाड़ी फॉर्च्यूनर कोनी लायो, बेगा उठो भरतार बारे मांगण आळो आयो। कुण किया दिया एक ने कोनी, हूतो 8 बजे है। आगे कोई राजा आपरी बेटी रो ब्याव करणे वास्ते स्वयंवर रचायो। और बा बेटी शर्त घाली, लिखा पढ़ी करी, कागज माथे इश्तिहार छपाया, जगह जगह पर्चा लगाया कि कोई आदमी मने प्रश्न पूछे, कोई आदमी गांव रो बारलो, देश विदेश को मने प्रश्न पूछे, अर बी प्रश्न को उत्तर मने नी आवे तो बी आदमी रे हाथे ब्याव। मतलब इतो इंटेलिजेंट वेणो, माइंडली वेणो कि बीरो उत्तर मने नी आणो, उत्तर मने नी आवे, भले मारूं बहुत बड़ो बुद्धिमान, इवी आदमी रे हाथे ब्याव करूं। राजा री बेटी बहुत पढ़्योड़ी जी, क्यों ना पूरी किताबां ने तिगारी में घाल घोळ पियोड़ी, ज्ञान पूरो गोटे, इतनी होशियार, धरती माथे एड़ो कोई सवाल ही नी है कि बीने उत्तर नी आवे। जणे बा प्रश्न घाल्यो कि एड़ो कोई आदमी वे बीरो उत्तर मने नी आवे, मैं बीरे हाथे ब्याव करूं। जगह जगह हूं लोग एमकॉम, बीकॉम, एलएलबी, 14 में 14 बार पढ़्योड़ा, टायां, belt, suitcase, well, okay, up to date. हाँ, काळी कलमां रा घणा ही लेण लागी। आवे और किताब रो सवाल पूछे, और बा बच्ची तो 1 मिनट में, सेकंड में उत्तर देवे। राजो के घटिया पीसो। 1000, 2000 आदमियां ने घटिया माथे बिठाण दिया, क्यों उत्तर घटिया फेरे और कांई करे? पढ़ाई थारी फेल है, घणा ही कोचिंग करी होला, लेकिन बाई उत्तर दे दियो। अनु एक भाई कोई गांव सिटी में पीणो पिसोण गयो, एक आंख डबूकड़ो वियोड़ो, फूलो छजोड़ो आंख रे मांयने, एक आंख दिखे है। हाँ। वो कियो रो भीड़ो घणो, कांई बात है रे? कियो राजा री बेटी ब्याव रचायो जको सवाल पूछे ने उत्तर नी आवे जको हूं शादी करे है। वो पीणो मेलियो चांतरी माथे, कियो मामलो हो सके। कियो बताओ कांई बात है, शर्तां कांई है कि कोई प्रश्न पूछे, राजा री बेटी उत्तर नी आवे तो ब्याव करे। काणियो बैठो, आंख माथे हाथ फेरियो यूं। कियो अठे चूल्हो बळ सके। हाँ, देश फिरियो, परदेश फिरियो, पण हगपण कोनी वियो, पण अठे निकेवळो होवे, है ना, होवे, जिने कहे, अरे, किसी मैरिज भाई, अरेंज। हाँ। वो पीणो मेल परो चांतरी माथे होळे कालन ऊंची साड़ी जो काढे 200, 500 जणा घटिया फेरे। कियो थे कोट पैंट में घटिया फेरो, कियो धके सफारी सूट आळे फेरे। कियो कांई, कियो धके देखो, धके बुलेट गाड़ी माथे बे फेरे। कियो धके, कियो फॉर्च्यूनर आळा ही फेरे। कियो उणने, कियो थार आळा ही फेरे। काणियो कियो जणा आपां तो साइकिल ही कोनी लाया। हो सके मामलो? कियो हाँ, मन में वो विचार करियो, हो सके। जार कियो बाई साहब प्रश्न पूछूं? कियो पूछो। उत्तर नी आयो तो? कियो ब्याव करूं। कियो पक्की बात? कियो करो लिखा पढ़ी। काणियो कहे लिखा पढ़ी करो, थारो कांई बदल जाओ। थारो कांई बदल जाओ तो? दूजोड़ा कियो मारो नंबर आवेला ही कोनी कांई। काणी कियो लास्ट फास्ट एक ही हां। कोई पहली पूछणा तक पूछ लीजो, बाकी बाई साहब ने बंदो परणीजेलो। ई राजा री बेटी ने आपां परणीजां, कोई पीछे और एक दो कबड्डी रा पाळा है कोई? कियो सा सब दाबगा, पूछो। कियो लिखा पढ़ी करो? कियो सा लिखा पढ़ी। अब को काणा राम जी, कोई नाराज मत वेज्यो कोई तो, क्योंकि काणा ने काणो नी कहणो, कहणो भाई सैण, एन होळे होळे पूछणा कीकर फूटो नैण। एकदम कोणियो कहने गळे पड़ गयो तो मुकदमो कराई दे। होळे पूछणो कांई जाटी लागी गई, कोई चौक नी कानो पड़ गयो कांई। होळे होळे पूछणो पोटाई पोटाई वो कह दे यो, पूला में कुतर कराओ तो कड़चो पड़ गयो। तो फूलो। अब वो प्रश्न कांई पूछ्यो के नव शीश 18 चरण, तां बिच लोचन एक, के तो राम जी तीन करे, नी तो रेवे एक री एक। बा राजा री लड़की के, कांई कियो प्रश्न पाछो? काणियो के प्रश्न म्हारो न म्हारा बाप रो, 50 बार कह देऊं तने उत्तर कोनी आवे। तू तो चंवरी मांडे जकी बात कर, खोटी वे, घरे म्हारी माँ ने फलका घालणा, बींदणी ने अडीके, पीणो बारे, चांतरी माथे पड़ियो। कियो एक बार प्रश्न पाछो बोलो। कियो नव शीश 18 चरण, तां बिच लोचन एक, के तो राम जी तीन करे, नी तो रेवे एक री एक, बताओ क्या हुआ? बा के एक रा होले पाछा बोल। घणाराम पाछो कह्यो, नव शीश 18 चरण, तां बिच लोचन एक, के तो राम जी तीन करे, नी तो रेवे एक री एक। 10 बार प्रश्न बोल दियो, पण राजा री बेटी तो साहब के तो पानड़ा यूं उतेलती, गूगल माथे सर्च करियो तो गूगल माथे प्रश्न रो उत्तर कोनी। बा राजा रे हामो देख परो बेटी कियो, पापा। कियो, बेटा, your शर्त है। कियो, कंवर सा। कियो, बेटा, थारी मांग है, तूने ही तो शर्त रखी कि मैं ऐसा करूंगी, तो अब कंवर सा ही ऐसा ही मिल्या। हाँ, हाँ, गो, गो। विया फेरा, फेरा विया र भाई परणीज परो, आंख माथे हाथ फेरोड़ो ने सफारी सूट में घटिया फेरता कियो, हूँ गाळा काढो। दळियो पीसो, बंदो बेगो आयो, बेगो ही। मोड़ो आयो पण फॉर्च्यूनर लायो। अब वो परणीजर गयो साहब, 2, 3, 4, 5, 10, 12 महीना होगा। अर बा राजा री बेटी फलका पोवे, अर इतनी थेपड़ियां थेपे ज्यूं तो छबलियो भरे। है ने बे घिटे ही घिटे, हगळा दळे ही दळे, फीमेल पेवे घर में, नरेगा पेवे, बा पोवे है ने बे चरे। जणा बा राजा री बेटी कियो, है ओ म्हारा करवा चौथ रा चांद, म्हारा अमोस रा भाईसा, म्हारा पूनम रा पापा, वो परणीजन आया प्रश्न पूछ्यो, बीरो उत्तर कांई है? बीरो उत्तर तो बताओ। राजा री बेटी टेंशन में पड़ गई। ओ आंख रे माथे हाथ फेर कियो, हाल उत्तर मिलियो ही कोनी तने। 12 महीना वेगा, 24 कुंटल आटो ओसण दियो, 46 कुंटल लकड़ी बाळ दी, 45 ट्रक थेपड़ियां बाळ दी, तो चूल्हा रे मांयने, एने दळावे, चरावे, जिमावे, रंधावे है। थने हाल उत्तर मिलियो ही कोनी। बोले, उत्तर कोनी मिलियो। कियो, जणा भाई किता? कियो, नौ। नौ भैया। हूजता किता न आंधा किता? कियो, आठ तो आंधा अर थे काणा। जणा म्हारे नौवां मूं आंख्यां किती है? कियो, एक। ये आठ तो है जो ये भींता भींता पकड़े, खूंडिया पकड़े, खूंडिया। आंख्यां किती है नौवां रे मांयनूं? कियो, थारे एक ही है। जणा मैं तने कांई कियो कि नौ शीश, नौ शीश नौवां रा नौ माथा, 18 चरण, म्हारा नौ दूणी 18 पग, नौवां रा 18 पग। नौ तो माथा, नौ शीश, 18 चरण, तां बीच लोचन एक, लोचन केवे आंख ने, हगळा ही है जीवन में एक ही। के तो राम जी तीन करे, नी तो रेवे एक री एक। तीन ही, दो थारी ने एक म्हारी, तीन होगी, नी आती जणे एक ही रेती, नी थारी थारे ने म्हारी म्हारे। कियो रे रोई लिया रे, रोई लिया, जुआं कुचरी, कांई करे पछे? मरगा भाई। तुलसी आवत देखने, तुलसी आवत देखने, तुलसी आवत देखने रे सती निवायो शीश। तुलसी मुख से यूं कयो तेरो अमर चूड़ो आशीष। तुलसी आवत देखने सती निवायो शीश। तुलसी मुख से यूं कयो तेरो अमर चूड़ो आशीष। जहां संत आता देख्या और बा बाई पगां जार पड़ गई। गुरुदेव प्रणाम। और महाराज रे मुंडे हूं वचन निकल गयो, जा बेटा, थारो सुहाग अमर वेला। बाई पाछी घिर परी, आंख्यां मूं आंसू नाख्या। अरे महाराज, कांई बोल्या? बोले, तेरो सुहाग अमर वेसी। महाराज गलत बोल गया। गलत क्या बोलियो? बोलियो, तेरो सुहाग अमर वेला। बोले, महाराज, आ जकी भीड़ दिखे ना, ई भीड़ में हगळा धके स्लीपर में हूता जका म्हारा पति देव है। यार, आधा घंटा में तो लकड़ां में जाई है, अमर सुहाग कियां? और वा सती पाछी घिर तुलसीदास जी महाराज ने कहने लागी, पति हमारा चली गया, और मैं भी जावण हार। तुलसी करसी तेरे वचन को, अब कांई होसी रे हवा। पति हमारा चल बस्या, मैं भी जावणहार। ये म्हारा पतिदेव निकल गया, चल्या गया दुनिया छोड़, मैं भी लारे जा रही हूँ, अग्नि में कूदूंला। मने टेंशन अबे पति रो नहीं है, अबे मने टेंशन बड़गो थारा शब्द रो। अमर चूड़ो आशीष, ई शब्द को कांई वेला, मुंडे हूँ वचन निकाल्यो, ई वचन को कांई वेला। तुलसीदास जी महाराज मन में विचार कर्यो, अन्याय हो गयो। और दौड़्या दौड़्या गया और बी रथी का आडा घूम्या और नीचे उतरायो। तुलसी मुर्दा मंगाय केर मस्तक धरियो हाथ। मैं तो कछु नहीं जाणूं, अब तुम जाणो रघुनाथ। हे प्रभु, तुलसी मुर्दा मंगाय के मस्तक धरियो हाथ, मैं कछु नहीं जाणूं, अब तुम जाणो रघुनाथ। मैं नहीं जाणूं, आ गलती तो म्हारूं होगी, लेकिन इरो सुधारो अबे थाने करणो है। खेत तो मैं बाय दियो, लेकिन अवेरो थाने करणो है। म्हारे मुंडे हूँ वचन निकल गयो। और ए बातां कहता जेज लागी, और वो रथी में हुतोड़ो मुर्दो एकदम बैठो वियो। बोलो संत तुलसीदास जी महाराज की। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी वन को घास। कृपा भई रघुवीर की, जद बन गयो तुलसीदास। एड़ी कृपा वे, एड़ी कोई कृपा भगवान री आपणे माथे वे, जण बेड़ो पार वे। है, कृपा तो है, कृपा बिना तो थाने ठा है, भगवान कदी भूखा ने कोई हुवाणे कोनी। भूखा उठे सब है, लेकिन सोवे कोई भूखो नहीं। कृपा बिना भोजन नहीं मिले, कृपा बिना धन नहीं मिले, कृपा बिना संगति नहीं मिले, कृपा बिना बल नहीं मिले, कृपा बिना ज्ञान नहीं मिले, सब कृपा भगवान री है। अब कई लोग के पैसो मिले, नहीं, पैसो नहीं। अब भगवान री कृपा बिना पैसो घणो जेब में है, पर कृपा बिना रोटी खावणी भी। घणो ही जेब में लाख रुपयो है, हामी लिख्योड़ो है श्री राम भोजनालय, पण मांय घुसण थाली में रोटी जीमणो हारे है कांई? घणो ही लाख रुपयो कने है तो कांई भी होटल थोड़ी खरीद सकां। कृपा वे तो भी भोजन के आपणे मेळ वे, बाकी कोनी वे। कई बार कृपा बिना जीमणे बैठा, ज्यूं ही कवो लेवणो हरू करां के टेलीफोन आवे, हेलो, कठे हो? बोले, घरे रोटी जीम रियो हूँ। अरे कांई रोटी जीमो, थारा आळो भतीजो ठोकी गयो पीपळा चौराहे माथे। वो कवो हाथ में छूट गयो, अर दौड़नो पड़्यो। आ कृपा रहगी थाली में, अर बठ गया एम्बुलेंस में, कृपा बड़गी एम्बुलेंस में। हाँ, इसलिए पैसो हूँ मूर्ति मिले, पैसो हूँ ज्ञान नहीं मिले। पैसो हूँ मूर्ति मिले, भगवान कोनी मिले। पैसो हूँ किताब मिले, ज्ञान कोनी मिले। पैसो हूँ बिछावणो मिले, नींद कोनी मिले। पैसो हूँ रोटी मिले, पण भूख नहीं मिले। पैसो हूँ मिनख मिले, पण पैसो हूँ इज्जत नहीं मिले। पैसो हूँ कपड़ो मिले, पण पैसो हूँ चरित्र नहीं मिले। पैसो हूँ चश्मो मिले, पण पैसो हूँ आंख्यां कोनी मिले। पैसो हूँ काच मिले, पण पैसो हूँ थोबड़ो कोनी मिले। काच घणो ही 3 बाई 3 रो है, पण आपरो ओ चेंज वियोड़ो है। पछे कैसा काच बांको, काच बांको कोनी, थारी तैसीस बांकी है। हाँ। आंख्यां रे मांय डोळा बोयोड़ा के नहीं, शीशमो खराब, शीशमो खराब कोनी, थारा डोळ खराब है। हाँ। आंख्यां सही है तो चश्मा सही है, यार आंख्यां ही खराब है तो जगत भी आपने खराब लागेला, क्योंकि आपणी जेड़ी दृष्टि है, वेड़ी सृष्टि है। आपणी यदि दृष्टि में गलत नजर आ रही है, तो आगे सृष्टि भी आपणे पूरी नजर गलत आवेला। और आपणे धकरी सृष्टि में बूढ़ा है तो माता पिता है, आगे बहन बेटी, बहन बेटी नजर आ रही है, और मूर्ति में भगवान दिख रिया है, तो वो चश्मो आपणो सही है। यार मूर्ति होच लो, चश्मा में भगवान भाटे रो है, तो भाटे रो ही है। तो एक भगत री महिमा। राम नाम की निसरणी, राम नाम की निसरणी रे धरा गिगन बिच एक। राम मारी टेक पे चढ़ गए संत अनेक। वचन संत को अटल है, तुम कर देखो विश्वास। विश्वास किया हरि नहीं मिले तो झूठो पलटू दास। हाँ, ठीक, ठीक। हाँ। श्री कानाराम जी पुत्र श्री कालूराम जी पटेल, पटेल समाज सांगारेड्डी हैदराबाद बेरा काया, आपकी ओर से 21,000 की राशि आई है। जोरदार तालियां हैदराबाद हूं। वाह भाई। श्री डूंगर जी तुलसाराम जी पुत्र श्री कालूराम जी बर्फा बेरा नयावाली कर्मावास मालियान 11,000 की राशि आई है। थोड़ी ताली बजाओ सा। आ ताली हरेक जगह थोड़ी बाजे, आ ताली बाजे जणे ओपे जणे केवां बजाओ, बाकी हरेक जगह मैं ही कोनी कहूं मत बजाओ। क्योंकि थारे माथा माथे, माता बहनों रे माथा माथे बोर बांधियोड़ो ओपे जणे थां बार बार ही बोर ने बांधो। है ना, वो बोर अबार घड़ी खांड बाबा ने दे दो, तो बांधता वे तो। भाई थाने भगवान जगदम्बा रो रूप दियो, जण बोर थारे कने है तो ही ओपे और बांधो तो ही ओपे। आने भी रूप तो आने ही दियो भगवान, लेकिन वो बोर आरे माथा माथे ओपे कोनी। हर चीज जगह जगह माथे ओप्या करे, तो ताली री ओपण की जगह है। बजाओ ताली एक बार उन भामाशाह रे वास्ते। देवाराम जी माली बेरा कुमाड़ी पिपलिया कला, नाथूराम जी माली बेरा राईबा मेहंदी व्यापारी, आपकी ओर से 11,000 रुपया। बोलो राणाबाई जी महाराज की, बोलो गौ माता की। श्रीमती चंद्र कंवर, धर्मपत्नी ठाकर साहब श्री फौज सिंह जी उदावत, बेरा गोरवा कर्मावास 5100 रुपया। श्री लिखमाराम जी परियारिया बेरा काया 7100 रुपया, 7100, तालियां बजाओ। श्री किशन जी पावणा निवासी कागारी काकड़िया बेरा दोदड़ी हैदराबाद 7100 रुपया, पावणा रे वास्ते ताली। बहुत बहुत धन्यवाद पावणा, लाइव देख रिया हो आपने, बहुत बहुत धन्यवाद। मने ठा लाइव देख रिया हो, अबे हंसिया होता है, आई मने ठा हंस भाई थारे कने बैठा है, अन्ने दौड़त भाई बैठा है। हाँ। तीनों। बीज पलटे नहीं, भक्त बीज पलटे नहीं, जो जुग जाति अनंत। ऊंच नीच घर जन्म लेवे, रहे संत के संत। मन की लके जो मानवी, तन की लके जो साध। मन तन दोना की लके प्रभु जारो मतो अगाध। लाख कोस सतगुरु बसे, दे मारी सुरति पटाय। शब्द तुरी असवार है, या छिन आवे पल जाय। एक भगत री महिमा आपने सुणा रियो हूँ, बड़ा प्रेम से सुणिएगा सभी। थोड़ा थोड़ा आगे आ जाओ, थोड़ा आगे आ जाओ। भीख जी, भीख जी पूरी टीम ने आगे ले आओ, थोड़ा उणियारो दिखतो रहे बाबा। थोड़ा आगे आ जाओ, एक हिलोड़ो दे दो। बिछावणा बिछावड़ा है, एक हिलोड़ा में आगे आ जाओ। माने भी उणियारो दिखतो रहे, मैं तो उणियारे रा भूखा हाँ जी। हाँ। क्योंकि जिन्हें जल्दी थी वो चले गए। नहीं, ये जगह ईश्वर गिरी जी रा भगत है, बैठा जगह ही भगत है, लेकिन अपनी अपनी हाजिरी दे के गए। एक घड़ी आधी घड़ी, घड़ी और आधी की पुनियाद। तुलसी सतसंग संत की जरा कटे करोड़ अपराध। एक घड़ी आधी घड़ी आधी री पुनियाद। तुलसी संगत संत री जरा कटे करोड़ अपराध। आधी घड़ी 30 मिनट, आधी री पुनियाद 15 मिनट और 15 रा आधा 7.5 मिनट। आठ पोर में जे 7.5 मिनट भी राम राम कर लियो, वहां कटे एक जगह बैठे तो के करोड़ों अपराध झड़ जावे। आज आपां बैठा हां, अपणे माथे कोई तरह को अपराध नहीं है। क्यों कि जागण में बैठा हां। वाल्मीकि जैड़ो साधु भी, डाकू भी भजन कर जे साधु बण सके, जो मिनखा ने रोजीना मारतो, और पछे लूटतो। वो भी राम राम नहीं करियो, मरा मरा कर भगवान की भक्ति कर रामायण की रचना कर दी। तो आपां तो वाल्मीकि जेड़ो काम नहीं करियो। एक घड़ी आधी घड़ी आधी री पुनियाद, तुलसी संगत संत री कटे करोड़ अपराध। करोड़ अपराध झड़े 7.5 मिनट में। अब देखो कितनी बड़ी बात है। और आपां जिण जगह बैठा, अठे तो दाता खुद चरण मांडिया है, उण चरणां री रंज आपां रे शरीर के लागे। महात्मा के भाई, तो घणी होशियार के अठे फोड़ा घाल दिया करे। बोलो भक्त वत्सल भगवान की। तो महिमा हुणावण आळा कुण हुणावे? अबार गया मैं बायां लाण, ऑनलाइन कथा हुणाई, चौथ आळी कथा। हुणावण आळा है ही कोनी, आवे ही कोनी, हुणावे कांई। आजकल धीरे धीरे चीजां लुप्त हो रही है। नहीं, खत्म मत करो चीजां ने, वापिस घरां में ल्याओ। दशा माता री एकावणा है, जका करे ना, संतोषी माता रा व्रत है, ये चीजां धीरे धीरे भूल रही है। बायां जकी पढ़ी लिखी है ना, आजकल ये चीजां ने भूल रही है। जणे तो अपने घर का संस्कार धीरे धीरे खत्म हो रिया है। नहीं, प्लीज ये चीजां ने वापिस ल्याणी पड़ी। ऑनलाइन कथा सुण कितो अपन, ये बीचे तो एकावणो करो ही मती। तो फिर भी अपना संस्कार जीवित राखे। धन्यवाद है वाने। ऑनलाइन कथा सुणन भी अपना घर का संस्कार जीवता है। धन्य है वाने। धीरे धीरे सब चीजां खत्म कर दिया लोग। मिंदरां में झालर बजावणी लोग बंद कर दी। 1000 गांवां में फिर जाओ, एक गांव में मिली झालर बाजती। क्या है कोई गांव में झालर बाजे? कोनी बाजे। मशीनों बाजे। मशीन आळी कोई मतलब नहीं। झालर मिनख बजावता हाथों। अबे तो एक मशीन में ढोल, डमकार, झालर, टंकोरा हगळा ही भेळा कर दिया, दे खटको चालू, भगवान दे बटीड़। राधा कहे कान्हो कठे, कान्हो कहे राधा कठे। अब 35 आइटम भेळा बोले, कान्होड़ो तो खुद घूमगो गायां रे पीछे। हैं? कांई करे? पुजारी जी तो खटको चालू कर दियो और दया बटीड़। और जिते 7:30 बजे लाइट गी परी, वो खटको चालू ही रह गो। पुजारी जी ठोक ताळो। रात री 2 बजे बा ट्यूबवेल आळी लाइट आवे बैठी, थ्री फेस, के रात रा वो खटको चालू। अन मिंदर में आई लाइट, रात री 2 बजे ही दया बटीड़। कानूड़ो कह मारिया कड़ाड़ो की नींद में हूतो है, टंकोरा जगाई दिया। ये हालात है, इसलिए ये चीजां वापिस घरां में ल्याणी पड़ी। जब परिवार में चीजां नहीं आवे ना, जण परिवार धीरे धीरे टूटिया करे। इस बार परिवार ने एक राखो। भेळा देख रिया। धर्माराम जी, ओमाराम जी, पुत्र श्रीमती पारी देवी, धर्मपत्नी अमरा जी, काग निंबड़िया, 5100 रुपया। लार ली जाए, गिणती करो, खाली क्या ना करो, चारों सुबह लाओ। जय शंकर। बालूराम जी पुत्र श्री जेठाराम जी बर्फा बेरा नयावाली 5100 रुपया। मोतीलाल जी काग पुत्र श्री दीपाराम जी काग बेरा निंबड़िया 5100 रुपया। अरे बजाओ। धर्माराम जी सुखलाल जी पुत्र श्री राजीराम जी बेरा नयावाली 5100 रुपया। कालूराम जी पुत्र श्री दानाराम जी बेरा निंबड़िया बड़ा 5100 रुपया। ओमाराम जी पुत्र श्री घेपर जी पटेल बेरा काया 5100 रुपया। दिनेश जी ओम जी गेलोत पुत्र श्री भंवर जी बेरा गोरवा 5100 रुपया। कालू जी पुत्र श्री कालू साहूकार कर्मावास मालियान 5100 रुपया कालू जी साहूकार की ओर से। वाह भाई वाह, जय हो कालू भाई री। रूपाराम परियारिया बजरंग बली के भक्त बेरा काया 5100 रुपया। सोहन जी पुत्र श्री कालू जी पटेल बेरा काया 5100 रुपया। प्रकाश जी सुरेश जी बबलू जी पुत्र श्री कालूराम जी बर्फा कर्मावास 5100। केसाराम जी मूलिया बेरा बागुंडा 5100। मोहन जी पुत्र श्री मोतीलाल जी गेलोत बेरा टेपाई 5100। लादूराम जी चेनाराम जी गांधी जी पुत्र श्री लालूराम जी परियारिया बेरा काया 5100। ताळी बजाओ गांधी जी वास्ते। अब नाचेला गांधी जी थाळियां लेर। लारे बैठा हंसे। माधुराम जी सीरवी गांव चाउंडिया, बेरा बागुंडा के पावणा 5100 रुपया। आज पावणा लाओ ले रिया भाई। हाँ, राम बरसिया, जय हो, पावणा री जय हो। जगह जगह पावणा है, बाने बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। अहमदाबाद, हैदराबाद, थोड़ो थोड़ो ले लीजो। लिस्ट काफी लंबी है। सा बोलियोड़का थोड़ी निशान कर देता, बोलियोड़का, बोलियोड़का। एक बार जका लिखिया जका भरत भाई पाछा आओ। एम बोलियोड़का भेळा आयगा। ई मेरी में दोनों में एक मैचिंग वे रिया है। हाँ? हाँ, हाँ, यूं कहो। भिकाराम जी परियारिया बेरा काया 2100, ओम प्रकाश जी पुरखाराम जी काग बेरा निमड़िया 2100, भूराराम जी सुतार 2100, कालूराम जी भोलाराम जी काग निमड़िया 2100, केसाराम जी पुत्र श्री खरताराम जी बर्फा बेरा नयावाली 2100, सुखलाल जी पुत्र श्री रुगाराम जी 2100, कानाराम जी पुत्र कालूराम जी पटेल, अध्यक्ष पटेल समाज सांगारेड्डी, 21,000 हो गया सर। ढगलाराम जी पुत्र सुराराम जी परियारिया बेरा काया करमावास 2100, धर्माराम जी सुखलाल जी 5100, पूनाराम जी पटेल भोपाजी बेरा समदड़ा 1100, नाथूराम जी धनाराम जी काग बेरा छोटा निमड़िया बगीची में ट्रैक्टर के साफ सफाई में पूरा जिम्मा उठाया 2100 रुपया। जगदीश जी मूलाराम जी काग बेरा छोटा निमड़िया करमावासी 1100, ओम जी पुकाराम जी पटेल 2100, भंवर जी मोतीराम जी पुरकाराम जी काग पुत्र श्री पूनाराम जी बेरा छोटा निमड़िया 3100, बगदाराम जी पुत्र छगाराम जी माली 2100, भंवरलाल जी चंद्राराम जी सुतार 2100, भूंडाराम जी पूनाराम जी सुतार 3100, भंवर जी काग जमादार पुत्र दीपाराम जी बेरा निमड़िया 1100, मिसीलाल जी पटेल 2100, देवाराम जी पुत्र बगदाराम जी पटेल छोटा समदड़ा 1100, श्याम जी गुजर निवासी मोराई 1100, घेवर जी पुरकाराम जी 2100, कालू जी मिसीलाल जी मेघवाल करमावास 1100, ढगला जी मोतीलाल जी बर्फा पुत्र लाभूराम जी 3100, अशोक जी पावणा मदनलाल जी सरगरा 1100, बिदामी देवी धर्मपत्नी हजाराम जी सुतार 1100, ममता पुत्री भूराराम जी सुतार करमावास मालियान 500, इंद्र सिंह जी काकोसा पुत्र श्री जसवंत सिंह जी करमावास 2100, दशरथ सिंह जी काकोसा, चित्र सिंह जी करमावास 1100, स्वर्गीय भोपाल सिंह जी राजपुरोहित बेरा रामसागर 3100, स्वर्गीय हरि सिंह जी राजपुरोहित बेरा रामसागर 4100, दलपत सिंह जी चांद सिंह जी मनवार होटल पिपलिया कला 2100, सचिन सिंह जी पुत्र शिव सिंह जी करमावास 500, विजेंद्र सिंह जी उर्फ बबलू बन्ना 1100, मान सिंह जी पुत्र श्री कल्याण सिंह जी राजपुरोहित 3100, लिखमाराम जी सानपुरा सीरवी बेरा राखी गांव गुड़िया 3100, माणक चंद जी पुत्र मोहनलाल जी ब्राह्मण 3100, लादूराम जी चंदाराम जी 5100, बंसीलाल जी पेमाराम जी प्रजापत 1100, ईश्वरगिरी जी महाराज के ध्वजा पोशाक नौरती देवी धर्मपत्नी रामचंद्र जी सुतार करमावास 2100, मंजू देवी धर्मपत्नी पुखराज जी गांव निम्बोल पुत्री बगदाराम जी सुतार की तरफ से 2100, ढगलाराम जी सुतार पुत्र हजार जी सुतार 2100, मांगीलाल जी काग 2100, पुत्र नाथूराम जी सिरवी, उगमाराम जी काग पुत्र मंगाराम जी सिरवी 1100, पवन कुमार जी तेजराज जी पुत्र मंगलाराम जी काग बेरा नवोड़ा करमावास 2100। आज की जागरण में शक्कर चाय के लाभार्थी हैं पुष्पाबाई धर्मपत्नी जगदीश जी सेन, दीपाराम जी पुत्र श्री जोगाराम जी गहलोत, बेरा गोरवा की तरफ से जोरदार तालियां लापसी के वास्ते। पाणी रा कैंपर और टैंकर रो खर्चो ओम सिंह जी, महावीर सिंह जी पुत्र सालम सिंह जी की तरफ से पूरो पाणी रो जितो भी कैंपर आवेला एणो भार उठायो। दूध सत्संग में धर्माराम जी पटेल निम्बेड़ा आपकी ओर से लगभग 1 मण दूध लेर आया। जोरदार ताली बजाओ, मण दूध आयो है। एक पीपो घी रो बगदाराम जी पुत्र मोहनलाल जी सुतार करमावास, चार तेल रा पीपा दिया हीरालाल जी माली प्रसादी रे वास्ते, दरियो लापसी रे वास्ते तेजाराम जी अर्जुन जी देवासी मकाना की ओर से। आटा और कढ़ी रे वास्ते बेसन के लाभार्थी है पेमाराम जी पुत्र पुरकाराम जी सीरवी किराना दुकान कुशालपुरा। एक घी रो पीपो देसी बाबूलाल जी पुत्र गोपाराम जी बर्फा बेरा किलाई प्रसाद रे वास्ते। एक पीपो देसी घी प्रकाश जी खियाराम जी पटेल छोटा समदड़ा। बेसन भंवर जी मंगलाराम जी देवासी भीम। 1 कुंटल चावल दिया धर्मेंद्र जी सीरवी पुत्र उगमराज जी काग बिजली विभाग वाला। दो तेल रा पीपा मलाराम जी पुत्र पूनाराम जी मुलेवा बेरा बागुंडा। और 70 किला मोठ श्रीमती ललिताबाई धर्मपत्नी जगदीश जी सेन ब्यावर वाला की तरफ से जोरदार तालियों स्वागत। लो भाई। पूरा हो गया? पूरा बोल दिया। हाँ भाई, सभी लाभार्थियों रो बहुत बहुत धन्यवाद। भगवान आपरा भंडार भर्या राखे, क्योंकि जो बस्ती ने जिमावे बाने भगवान भंडार भर्या करे। बहुत बहुत धन्यवाद सर। एक बार पूरे पुलिस प्रशासन का जोरदार ताली बजा के स्वागत कीजिएगा। बहुत बहुत धन्यवाद। जय जवान, जय किसान। आरो भाव देखिए, रात्रि 12 बजने लागी है और अपने बीच में शीतल मूर्तियां विराजमान है। कितनी बड़ी बात है। यही तो भगवान है सा। और भगवान कोई चार भुजा धार, हाथ में कुहाड़िया, लकड़ लेर थोड़ी आई भगवान। यही तो भगवान के दूजे रूप है। संत राम का लाडला, संत राम का पूत। यार संत न होता जगत में तो जातो राम नाम आहूत। साधु भूखा भाव का, धन का भूखा नाय। जे साधु है धन का भूखा तो समझो वो साधु ना, ये भाव के भूखे है। एक बार ताली बजाओ अपनी नगरी के लिए। कितनी बड़ी बात है आज। जणे थाने हाथा जोड़ी करूं, 2 मिनट बेहो, सुणो, समझ में नहीं आओ तो म्हाने कहो, मैं और भाषा में गावां, अंग्रेजी में गावां, शेषुंदर में गावां, हिंदी में गावां, मारवाड़ी में गावां, थे भजन केवो जेड़ो गाय दियां, म्हाने सब आवे, खाली मिर्गी नहीं आवे। गाउण में थे केवो जेड़ो गाय दियां, लेकिन थोड़ा बैठो ना, थे बेहो जणे गायां रे 5 रुपया आई, यार थाने 12 महीना कठी झोली फेरबा की जरूरत कोनी पड़ी, तो मैं वादो करूं। जणे सा पसीनो करां, बाकी कुण रात रा पसीनो करे? मैं ही कूलर चलार बैठ सकूं हेठो, मैं ही कूलर चलार 4 बजण आवे जेड़ा गार तालियां बजार, ओम जी कटे जड़ूं धके। हाँ, मैं क्यों पसीनो करूं? मैं ई वास्ते पसीनो कर रियो हूं कि म्हारा 2 घंटा रा पसीनो रिया बड़ी रा भक्तां ने 12 महीना तक कठी भटकणो नी पड़े, ई वास्ते पसीनो कर रियो हूं। बोलो गौ माता की। इसलिए प्यारे सज्जनों, माता बहनों, 5 मिनट, आधो घंटो, 2 घंटा बैठो आप, सुणो। घर बठे ही लादे लो, जिण घरे, जिण पाड़ा में थारो बणायोड़ो। आ कोनी थारी रसोई ने ऊंचार कोई नावणी में ले जाए, या नावणी ऊंचार गोर में ले जाए, या हाड़ ने उठाए तिबारा में घाल दे। घर थारो बठे ही लादे लो। यदि थारो घर कोई आगो पाछो करी, वादो करूं सरस्वती रा मंच माथूं थाने नवो घर बणाई देऊं। यार बोई जोधपुर को भाटो लगाऊं, माथे लगाऊं मोरियो ढेंकड़ो। तो बेवो जणे, यूं मकान बणाऊं जणे पछे म्हारी नावणी जाती रही। हाँ, थाने जागण में रुकणो पड़े। बोलो गौ माता की। इण वास्ते गाओ, नाचो, गाओ, भगवान का बहुत सुंदर प्रांगण है, कोई थाने मना नहीं करेलो। काल थाने दिन में कोई नहीं केवेलो नाचो, क्यों आ जगह है जणे थाने केवां हो, बाकी किरी गरज कोनी केबा की। हर चीज जागा माथे चोखी लागे। देखो हेठां की लुगाई अपणे घर आवे जणे के आओ सेठाणी, काई केवां? सेठ रबड़ मुन काई गांधी जी ने हूँ तारा करे तारा। कोई पूछ्यो रुपया फेंके जको कुण है? जाणो कोनी, झिंटियाला फूफो जी है। फूफो जी रात रा गेल सुबह वियोड़ो ब्याव में हगळा रुपया फेंक दिया। अबे सुबह फूफो जी कने काई कोनी भाड़ो। फूफो जी चौराहे माथे ऊबो मोटरसाइकिल झाला देवे यहाँ। हे भाई साहब, झिंटिया, झिंटिया ने रात गया भी तो व्यू क्यों? अब तू झिंटिया ने बडायली भेळी करे, राते वीडियो कैसेट में हगळा रिपड़ा फेंक दिया। जीरो कोई आणो और कोई अठे 1 रुपयो देवो तो थारी जयकारो बोलीजी, 1 टको देवो तो जयकारो बोलीजे। यार बठे फेंको, कोई टका देर कोई जयकारा करे। यार फेरू बाई फाटोड़ी कामळ देवे हीक में फाटोड़ी बलडी। इतो सापलियो दे, इतो सापलियो, फूफो जी इतो ही घणो। इसलिए आज जको दान दे रियो ना, इरी जयकारो वे। आज जको दान दे रियो, भगवान के घर में लिखीजेलो के थे फलाणी जागण में गायां वास्ते दान दियो। अभी ठीक 4 महीने पहले एक जागरण हो म्हारो जालोर जिला का रोपसी गांव में, उठे एक 30 वर्ष को मोटियार बैठो मंच माथे, जीरो नाम थो भाई साहब घेवरबाई राजपुरोहित। घेवरबाई राजपुरोहित 30 साल का बेंगलोर में हार्डवेयर की दुकान करे। सा मन में एड़ो भाव जागो, पहली मुलाकात ही म्हारी पहली मुलाकात, 3 मिनट म्हारूं बात करी, सिर्फ 3 मिनट। मंच पर बैठा बैठा रे बैराग उठ गयो। रुपया कितना दे दिया? रोकड़ कैश पेमेंट मंच माथे कितना? 33 लाख। 33 लाख रुपया 3 मिनट में, 3 मिनट, सिर्फ 3 मिनट। ये मेरे जिंदगी का बहुत बड़ा इतिहास है। कोई जान, कोई पहचान, पहली मुलाकात, 3 मिनट में 33 लाख रुपया गायां वास्ते दे दिया। आज वो बेंगलोर में लाइव देख रिया है। घेवर भाई, आपको बहुत बहुत, एक भी जागरण कोनी छोड़े म्हारो, पूरी पूरी रात सुणे, दिन में दुकान चलावे और भगवान की बहुत बड़ी कृपा है। और अभी एक 15-20 दिन पहले भाई को मैसेज आयो, उन्हीं घेवर भाई को, बोले भाई साहब एक बात बताऊं? मैं बोले बोलो। बोले भाई साहब थारा 33 लाख गायां ने दिया ना, म्हारे फायदो भी हो। मैं बोले काई, काई भी हो बताऊं आपने? एक 80 लाख रो चेक आज 6 साल पहली पार्टी लेर भागी, चेक लेर भागी पार्टी, बीने गौ माता देखो, 6 साल पहली भाग्योड़ा आदमी ने पाछो ल्यार 80 लाख रुपया बीके खाते में ट्रांसफर हो गया पाछा, गौ माता री कृपा होगी। 33 दिया, 80 पाछा आया। ये बहुत बड़ी, कुण कहवे भगवान है कोनी साहब, मैं कहूं भगवान है, आप कुछ करके देखो। मैं आ नी कहूं थारे हगळा खेत जगह गौशाला मंडाओ, मैं तो कहूं कने 1500 तो 1500 दो, लेकिन भावना पवित्र राखो। कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, और नीयत तेरी साफ है तो घर में मथुरा। ये भगवान कहता है कि मैं तेरे घर में हूं। कौन कहता भगवान आता नहीं? मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन कहता भगवान खाता नहीं? कर्मा की तरह कोई खिलाता नहीं। कौन कहता भगवान आता नहीं? अरे सबरी बींदणी की तरह कोई बुलाता ही नहीं। बस बुलावणी चाहिए। आज महापुरुष बैठा मंच पर, आने आपां बुलाया, ये बड़ा कोड सूं आया। आरो भाव देखिए, रात्रि 12 बजने लागी है और अपने बीच में शीतल मूर्तियां विराजमान है। कितनी बड़ी बात है, यही तो भगवान है सा। और भगवान कोई चार भुजा धार, हाथ में कुहाड़िया लकड़ लेर थोड़ी आई। भगवान यही तो भगवान के दूजे रूप है। संत राम का लाडला, संत राम का पूत, अर संत न होता जगत में तो जातो राम नाम आहूत। साधु भूखा भाव का, धन का भूखा नाय, जे साधु है धन का भूखा तो समझो वो साधु ना, ये भाव के भूखे है। एक बार ताली बजाओ अपनी नगरी के लिए। कितनी बड़ी बात है आज। जणे थाने हाथा जोड़ी करूं, 2 मिनट बेहो, सुणो, समझ में नहीं आओ तो माने कहो, मैं और भाषा में गावां, अंग्रेजी में गावां, संस्कृत में गावां, हिंदी में गावां, मारवाड़ी में गावां, थे भजन केवो जेड़ो गाय दियां, माने सब आवे, खाली मिर्गी नहीं आवे। गाउण में थे केवो जेड़ो गाय दियां, लेकिन थोड़ा बैठो ना, थे बेहो जणे गायां रे 5 रुपया आई, यार थाने 12 महीना कठी झोली फेरबा की जरूरत कोनी पड़ी, तो मैं वादो करूं। जणे सा पसीनो करां, बाकी कुण रात रा पसीनो करे? मैं ही कूलर चलार बैठ सकूं हेठो, मैं ही कूलर चलार 4 बजण आवे जेड़ा गार तालियां बजार, ओम जी कटे जड़ूं धके। हाँ, मैं क्यों पसीनो करूं? मैं ई वास्ते पसीनो कर रियो हूं कि मारा 2 घंटा रा पसीनो रिया बड़ी रा भक्तां ने 12 महीना तक कठी भटकणो नी पड़े, ई वास्ते पसीनो कर रियो हूं। बोलो गौ माता की। इसलिए प्यारे सज्जनों, माता बहनों, 5 मिनट, आधो घंटो, 2 घंटा बैठो आप, सुणो। घर बठे ही लादे लो, जिण घरे, जिण पाड़ा में थारो बणायोड़ो। आ कोनी थारी रसोई ने ऊंचार कोई नावणी का ले जाए, या नावणी ऊंचार गोर में ले जाए, या हाड़ ने उठाए के बरम घर। घर थारो बठे ही लादे लो। यदि थारो घर कोई आगो पाछो करी, वादो करूं सरस्वती रा मंच माथूं थाने नवो घर बणाई देऊं। यार बोई जोधपुर को भाटो लगाऊं, माथे लगाऊं मोरियो ढेकड़ो। तो बेवो जणे, यूं मकान बणाऊं जणे पछे माराली नावणी जाती रही। हाँ, थाने जागण में रुकणो पड़ी। बोलो गौ माता की। इस वास्ते गाओ, नाचो गाओ, भगवान का बहुत सुंदर प्रांगण है, कोई थाने मना नहीं करेलो। काल थाने दिन में कोई नहीं केवेलो नाचो, क्यों आ जगह है जणे थाने केवां हो, बाकी किरी गरज कोनी केबा की। हर चीज जागा माथे चोखी लागे। देखो हेठां की लुगाई अपने घर आवे जणे के आओ सेठाणी, काई केवां? सेठ, थोड़ा जोरू बोलो। माट साहब की लुगाई घर आवे जणे काई केवां? जोरू बोलो। आओ मास्टरनी। डॉक्टर साहब की लुगाई आवे जणे के आओ डॉक्टरनी, केवां कि नहीं केवां? फौजी साहब की लुगाई घर आवे जणे काई केवां? आओ फौजण अठे बेहो। हेठां की लुगाई के आओ सेठाणी अठे बेहो, आओ मास्टरनी अठे बेहो। यार कोई भारतीय सरकार को डाकियो वे, डाकिये री लुगाई घर आवती है, थोड़ी कहे आओ डाकण। यार कोई रेल को टीटी वे, टीटी भाड़ो लेवाळो, ए टीटी लुगाई अपने घर आवती हूं थोड़ी के आओ टीटण। ठीक है, दो तीन मुकदमा। तो हर चीज जगह जगह में चोखी लागे, थाने केवां। बोलो गौ माता की। बस भगवान मने भेजी धरती माथे, माथे ही हंसाओ मिनखां ने बस। यार मने बहुत आनंद आवे, थे हंसो ना, थे ज्यूं हंसो थारा मुंडा वे गुलाब का, चमेली रा, मोगरा रा, कमल रा, हजारा रा। यार नी हंसो जका रा मुंडा गोभी रा। हंसणो ही बहुत जरूरी है। मने भगवान धरती माथे भेज्यो ही वां ते हंसा। अरे मारे 11 रुपया रिचार्ज करियोड़ो अलग हूं, सिर्फ हंसाने का। बाकी मैं कोई तारक मेहता उल्टा चश्मा का पोपटलाल नहीं हूं। मैं थारे जेड़ो ही सिंपल आदमी हूं, लेकिन भगवान भेज दियो धरती माथे, जाओ हंसाओ। यार हंसतो हंसतो करोड़ों रुपया कढाऊं गायां वास्ते, करोड़ों। अब तक का मेरा एक रात का रिकॉर्ड है 14 करोड़ 80 लाख, एक रात का रिकॉर्ड, 14 करोड़ 80 लाख एक रात में कढायोड़ा। 14.75 करोड़ रुपया एक रात में कढा दिया गायां वास्ते। अब तक ओम ढिंगरा ने भजन गा गा के 2 अरब और 64 करोड़ रुपया भजन गा गा के भेळा करवा दिया, 2 अरब 64 करोड़ सिर्फ भजनां रा माध्यम। और आवे आई भाई, बस और तो काई करां। मैं तो मुंडो फाड़ूं, ठेके फूल है बजीड़। मैं तो क्यों खारी खारी काजू कतली कठूं आई है। धन्यवाद, आपके फूलों को प्रणाम करता हूं। अब ये है भाई, लोग तो गिया पछे फूल घाले, हमारा आज ही घाल दे है। सीधी रोडवेज अठूं जावे, रिया आंदनियास, गोविंदगढ़, लेसवा, नांद, पुष्कर, अजमेर। मारूं लाज मत करो, मैं थारे देराणी जेठाणी कोनी लागूं, घर को ई टाबर है। बोलो गौ माता की। आप रुको, आने कह रही हो ना, एक घर का दो मत्ता, एक घर का दो मता, के तो बैरागण के भोपी, अर मैं तो गाऊं गोविंद रा गुण, थे पीछे पाबू री पड़ रोपी। हाँ, प्लीज क्लोज your mouth, रुको थे। आप बोलो। हकीकत मैं बता रियो हूँ, भगवान की कसम। 7 तोला रो टेवटो सोना रो, आंख्यां मीच र दे दियो साहब। कोनी पूछ्यो बाई के तू कठा रो है, सिर्फ आंख्यां मीच 7 तोला सोनो। साहब, लुगाई दिरीजे कोनी, खुड़चणो। हाँ, बाई के है ही कोनी, कोनी बाई कोनी, हाची बात है, कठी लावे, है ही कोनी। वाह, म्हारी पताशी बाई। के खुड़चणो है ही कोनी, है कोनी तो कांई डाढा कुतरो हो। हाँ राजा साहब। केसुराम हरिजन चांदी का सिक्का आपको इनाम दिया था। केसुराम जी राजा, कितनी बड़ी बात है, केसुराम जी हरिश्चंद्र राजा आपकी ओर से ओम मुंडेल डिगरना को चांदी का सिक्का भेंट कर रिया। चांदी रो सिक्को आपां रे वास्ते। लेकिन काका, आपां ने जको इनाम आवे सब गायां रे जावे। ओ सिक्को गौशाला में सप्रेम भेंट। अरे ताळी में कांई लागे हो? थाने सिर्फ ताळियां बजाणी, रिप्या कठूं लाणा, किता लाणा, बो काम म्हारो। कीकर लाणा, बो ई काम म्हारो। कांई विधि ऊं लाणा, बो ई काम म्हारो। किण कनूं किता कढाणा, बो ई काम म्हारो। थाने खाली कांई बजाणी, कांई बजाणी? क्योंकि हर एक जगह ताळी मत बजाज्यो। थे आनी काले प्रभु सिंह जी रे घर मूंडा ताळी बजावण हरू कर दो। मैं भर्ती कराई देला। This is a TB patient. हाँ, ताळी हर एक जगह नी बाजे। देखो, अरे माथा माथे बोर बांध्योड़ो ओपे के नी ओपे? अने भगवान रूप दियो शक्ति रो, जणा अरे माथा माथे बोरियो, अरे माथा माथे बोर ओपे, अरे ओ बोर खोल अबार केसु काका रे माथा माथे बांध दो। आ गजबण खेतां में चाली। फलाणी जागण में गायां वास्ते दान दियो। अभी ठीक 4 महीने पहले एक जागणो म्हारो जालोर जिला का रोपसी गांव में, उठे एक 30 वर्ष को मोटियार बैठो मंच माथे, जीरो नाम थो भाई साहब घेवरबाई राजपुरोहित। घेवरबाई राजपुरोहित 30 साल का बेंगलोर में हार्डवेयर की दुकान करे। साहब मन में एड़ो भाव जागो, पहली मुलाकात ही म्हारी पहली मुलाकात, 3 मिनट म्हारूं बात करी, सिर्फ 3 मिनट। मंच पर बैठा बैठा रे बैराग उठ गयो। रुपया किता दे दिया? रोकड़ कैश पेमेंट मंच माथे किता? 33 लाख। 33 लाख रुपया 3 मिनट में, 3 मिनट, सिर्फ 3 मिनट। ये मेरे जिंदगी का बहुत बड़ा इतिहास है। कोई जान, कोई पहचान, पहली मुलाकात, 3 मिनट में 33 लाख रुपया गायां वास्ते दे दिया। आज वो बेंगलोर में लाइव देख रिया। घेवर भाई, आपको बहुत बहुत, एक भी जागरण कोनी छोड़े म्हारो, पूरी पूरी रात सुणे, दिन में दुकान चलावे, और भगवान की बहुत बड़ी कृपा है। और अभी एक 15-20 दिन पहले भाई को मैसेज आयो, उणी घेवर भाई को, बोले, भाई साहब, एक बात बताऊं? मैं बोले, बोलो। बोले, भाई साहब, थारा 33 लाख गायां ने दिया ना, म्हारे फायदो भी हो। मैं बोले, कांई? कांई भी हो, बताऊं आपने? एक 80 लाख रो चेक आज 6 साल पहली पार्टी लेर भागी, चेक लेर भागी पार्टी। बीने गौ माता देखो, 6 साल पहली भाग्योड़ा आदमी ने पाछो ल्यार 80 लाख रुपया बीके खाते में ट्रांसफर हो गया पाछा, गौ माता री कृपा होगी। 33 दिया, 80 पाछा आया। ये बात बड़ी, कुण कहवे भगवान है कोनी साहब? मैं कहूं भगवान है, आप कुछ करके देखो। मैं आ नी कहूं थारे हगळा खेत जगह गौशाला मंडाओ। मैं तो कहूं कने 1500 तो 1500 दो, लेकिन भावना पवित्र राखो। कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, और नीयत तेरी साफ है तो घर में मथुरा। ये भगवान कहता है कि मैं तेरे घर में हूं। कौन कहता भगवान आता नहीं? मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन कहता भगवान खाता नहीं? कर्मा की तरह कोई खिलाता नहीं। कौन कहता भगवान आता नहीं? अरे सबरी भीलनी की तरह कोई बुलाता ही नहीं। बस बुलावणो चाहिए। आज महापुरुष बैठा मंच पर, अने आपां बुलाया, ये बड़ा कोड सूं आया।